संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमार छत्तीसगढ़िया संगवारी मन बड़ होशियार होथे गा। हाँ, कैसे होशियार होथे गा? अरे, एक झन संगी लंग मैं पूछेंव कि जिंदगी में गा कुछ सीख ले कर, तोर ले अउ कोई सुजान होहय तेकरो लंग पूछ ले कर, तो कारोबार तोर सुघर जहय, तोर लइका मन, बाल बच्चा मन अच्छा स्कूल में पढ़ लेहय, तोर घर के दिन बादर लहुट जहय, बढ़िया हो जाय। अरे, मैं तो सब कुछ जानता हूँ गुरुजी। हाँ, मोला कौन सिखोहय? अच्छा, अब मोला कौन सिखोहय? हाँ, तो फिर तोला कोनो नहीं सिखो सके। काहे? तैं तो सर्वज्ञानी हो कहिके तहीं समझ ले हस गा। अब तैं सर्वज्ञानी हो कथस, अउ तोर घर में मैं देखथंव, तो बहरी खरीदे बर तक पैसा नहीं रहे, हव। अउ बइला भैंसा तेन तो सुखा सुखा के मर गे, अउ दूध तो लइका मन पातेच नहीं हे, अउ पढ़े ला एक ठो झोला तक नहीं ले सकत हे, अउ दू ठो पुस्तक कापी तक नहीं लेवात हे, पेन म लइका रोवत रथे, हैं? अउ खेत म देखबे तो यहाँ भई गे बंजर कस, कभू धान कतका होथे, का होथे। अउ सर्वज्ञानी हस तैं गा, बड़ा धर्म करम भी जानथस गा, अउ बड़ बुद्धिमान हस। तो ये तोर दुर्गति का हे संगवारी? अरे, दुनिया अइसने हे गा, मोर देखे सब जलन जल मत हे, सब जल कुकड़ा हे। अरे, मैं का बताऊं, वो मोर भाई तेन अइसे हे, मोर भाई तेन वइसे हे, अइसे कर दिस, मोर लोगाई अइसे हे, लइका मन अइसे गंवार गंवार हो गए हे। अब अरे दादा रे, पूरा दुनिया में तहीं एक सुजान हस, बचा सब खराब हो गए हे, है ना? तो वो संगवारी के लंग में मिले, तो मोका तो माथा धरे ल पर गे। अब एकर तो हो गे दादा, एकर सोच के कारण ही एकर घर अइसना हो गे। ओकर घर बड़ा सुंदर रहिस हे संगवारी, हंसत खेलत घर रहिस हे, पूंजी के कम नहीं रहिस हे, घर में शांति अउ प्रेम रहे, लेकिन ये सोच ओकर परिवार ला ले डूबिस। ओकरेच एक झन अउ भाई हे, बंटवारा होए के बाद ज्यादा उन जमीन जायदाद नहीं पा रहिस हे, एक आध एकड़ पा रहिस हे, पर वो सोचिस ये बात ला कि मैं अपन बाल बच्चा ला कल गरीबी में नहीं रखूं। अउ वो ह ना दूसरी पढ़ाई करे के बाद पढ़ाई छोड़ दे रहिस हे। तो मोला कहत हे, "गुरुजी, मैं ना बड़ जिंदगी में दुख हे मोला कि मैं पढ़ नहीं पाए, का करौं? अब मैं तो अपन लइका मन ला चाहत हूँ कि इंकर पढ़ाई बर मैं कोई कोस कसर रखबे नहीं करौं, कोई कमी होइच नहीं देवौं। अउ हम तो छितकी कुरिया म रह रहेन गा, हम तो पछत्थी पहिन के जात रहेन, है ना, हमका न ज्यादा खाए न पिए के, बासी नून मिर्चा हो जाए, हो जाए, पर आज के जमाना के हिसाब से लइका मन के अइसना रखब तो नहीं बनही गुरुजी।" तो मैं एकर लिए सोचत रहें कि एक खेत के आधा एकड़ ला बेच के मैं अपन जेन मोर हुनर आथे, वो हुनर के मैं कारोबार ला शुरू करतेंव, तो पैसा तो लगबेच करथे। तो मैं कहेंव, "बोले, एक काम कर, बैंक तक हर आजकल देथे, है ना, अउ सरकार के कई ठो योजना हवय गरीब मन बर, तो देख ले भाई, यदि कहूँ ओकर बाद भी कम पड़े तो बेच ले, सुघर बात कहत हस, ते मेहनती हस, गुणी हस।" कहिस, "गुणी तो नहीं हूँ, काकर लंग सिखौं, का करौं, यही बात के तो मैं सोच फिकर में लगे हूँ।" तो मैं ओला एक ठो छोटकन सलाह दे हूँ, "एक काम कर, ते जेन काम के ते सोचे हस ना, तो ओकर एक्सपर्ट पहली मन लंग पहली कुछ दिन तक काम कर, जेन पैसा देवय, ना देवय तभो बेगारी कर ओकर, ओकर तीर में बैठ, ओकर लंग गुठिया बतराव, ओकर काम ला सीख, देख तोर म अउ ओकर म का फरक हे गुण म, वो कैसे वही काम ला करथे, वही काम ला तैं कैसे करथस।" एक झन गा गिलास मांजथे, तो राख ह नहीं छूटे रहे, पानी मांगबे दे देथे। एक झन वही ह गिलास के धोथे, लाके देथे पानी, तो बड़ा सुघर पानी रथे। एक झन आथे पानी गा, तो ऐसे डोलत रथे गिलास हर, आधा छलके हुए आथे। एक झन लाथे पानी, तो बिल्कुल गिलास के एक बूंद पानी नहीं जाएगा। सबके अपन अपन काम करे के तरीका हे, काहे सीखे हे वइसने वो। वो संगवारी हर 2 साल तक के खूब मेहनत मजदूरी करिस, अउ वो कारोबार ला, अपन ठेकेदारी के कारोबार ला सीखत गे, सीखत गे, रात दिन एक करिस, खाए पिए के बस रहे ठिकाना। ओकर बाद तहाँ फेर वो काम से आवय, शाम के अपन काम ला फेर करे, फेर सोचे समझे, फेर गुणा भाग करे, एमा का सीखना होगी, का कैसे की के। अब ऐसे करत कर 2 साल बाद अपन वो कारोबार शुरू करिस। अउ देखत देखत 10 साल में ओकर कारोबार अतका बढ़ गे संगवारी कि आज ओकर लंग कुछ बात के कमी नहीं है। तभो ले वो ह अपन कारोबार के गुण का सीखे बर वो ह जाते रथे। कोनो न कोनो लंग भेंट मुलाकात करते रथे, अउ उनकर लंग गोठियाथे भी कि भाई मैं अनपढ़ हूँ, जैसे से मोर लंग समस्या आ गए हे, एका मैं कैसे हल करौं, कौन टाइप से एका मैं समझाऊँ, ये का करौं, कैसे करौं। कभू नहीं लजाइस गा वो अपन दोष ला बताए बर। अउ वो हमेशा दूसर कोई लंग के बात कही, मैं अल्प ज्ञानी हूँ गा, मैं बुद्धू हूँ, मोको ज्यादा अनुभव नहीं है, थोकन मोर मदद कर देते। तो ज्ञान के मदद मांगे बर कभू पीछे नहीं हटिस। अच्छा अच्छा सलाहकार लंग जाथे, बढ़िया बढ़िया आदमी लंग जाथे, सब लंग उठक बैठक के, सब लंग प्रेम भाषा से बात करथे, सब लंग बड़ अने सुघर रथे। आज ओकर जेन भी देखथे तेन ओका बिल्कुल सम्मान करथे। तो ये ओकर सोच के दर्पण ए गा, वो जैसे सोचिस तैसना ओकर जीवन बन गे। कथन ना, जेन सोचबे तेन हो जाबे। तो संगी संगवारी हो, एक झन गदहा लइका के मैं आप लग किस्सा सुनात हूँ। ओहर नवमी पढ़े बर आइस, भारी कमजोर गा। हाँ, तभे तो हम लोग गधा कथन, कमजोर ला। काहे? घोड़ा अउ गधा में दोनों में बराबर ताकत, पर घोड़ा इज्जत वाला हे, वो कतका दौड़ लगाथे, वो कतका बड़े बड़े हार्स पावर कहलाथे। आज तक कोनो गधा के पावर कहलाइस गा? गधा के ऊपर सिलौटी लाद देथन, बाप लादे लादे बोझ ढोवत ढोवत गधा रेकात रेकात जाथे, धोबी के घाट मन लेके छोड़ देथे। बड़े बड़े पहाड़ के चढ़ाई गधे मन करथे, पूरा गधा में लाद दे सामान अउ बिल्डिंग खड़ा कर देथे, अतका सामान ढो देथे। हाँ, ईंटा, पथरा, रेती, सीमेंट, जेन भी करवा ले गा। अउ बड़े पहाड़ के चढ़ाई चढ़ देथे गधा ह। पर कभू कोई कहिच का कि एकर जांगर गधा सही हवय गा कहिके, बड़ा आदमी बुरा मान जाहे गा, ए दे मोला गधा कहि दे कहिके। लेकिन ओतके टाइम को कहिथे, हाँ, ये संगी बड़ घोड़ा सही गा, फुर्ती हे गा, एकर बड़ा ताकत हे। तो ताकत के ही केवल बड़ाई नहीं होय संगी, ताकत के साथ तो अकल का हे, एकरो जरूरत हे। ताकत के साथ अकल का हे। तो वो लइका जेन रहे संगवारी, वो आइस नौवीं कक्षा पढ़े। अउ पूछ पारे कि इहाँ कलेक्टर कौन बनिहा जी हमार कक्षा में? तो बचत लइका, होशियार लइका मन तो एक दूसर के मुँह ले से देखय। एक झन धीरे कन अइसे हाथ ला करिस, अउ वो गधा लइका हे, तेन पूरा तनतन ले हाथ ला कर दिस। अच्छा, सब लइकन खलखल खलखल हाँसे लागिस, भारी हँसी छूट गो क्लास में। अब मैं सोचे सब लइका हाँसत काहे हे, अब पूछे गा के भैया तुमन अतका हाँसत काहे हा संगवारी मन? तो कहत हे, हिंदी म 2 नंबर तो पाए नहीं, 10 में 1 नंबर तो पाथे, गणित म तो आज तक नंबर नहीं पाए, अंग्रेजी के तो पेपर के दिन भाग जाथे, सामाजिक विज्ञान में का लिखथे गुरुजी नहीं जान पाइस आज तक, अउ संस्कृत के तो अब हाले बेहाल हे। अब ये ह कलेक्टर बनिहा कहिके खड़ा होइस त हम सब हाँसे हन गुरुजी। हाँ, मैं कहे कलेक्टर बनही। वैसे कहें तो सब लइका सुकुरदुम, काटो तो खून नहीं। काहे? लइकन जानत हे, यदि मैं कहत हूँ तो मोर बात में दम हे, काहे कि मैं इसलिए नहीं कहत हूँ, कुछ तो बात हे तभे कहत हूँ। एक झन लइका फिर पूछिस, "ये कलेक्टर कैसे बनही सर?" मैं कहे, "चाही तो बन जाए।" अब एकर चाहे ऊपर निर्भर हे कि बनही कि नहीं बनही। अब वो लइका सोचिस, मैं तो गुरुजी ला इसने मजाक उड़ाय ल कहे रहेंव, मैं बनिहौं कहिके, काहे कि सपना देखे में का जाथे। तो मैं खड़ा हो कहिस, मैं ह ना सपना देखथौं गुरुजी कि मैं बहुत बड़े आदमी बन गए हूँ और मोला बहुत कन कारोबार हे, बहुत कन गाड़ी घोड़ा हे, मंत्री उंत्री सब आथे मोर घर म। तो एक दिन मैं पूछे अपन ददा ला, "ये मंत्री वंत्री सब काकर घर जाथे गा ददा?" तो कहिस, "कलेक्टर घर जाथे गा।" तब से सोचे मोला कलेक्टर बनना हे, काहे कि जतका अधिकारी, कर्मचारी, नेता, फेता सब जाके मोला सैल्यूट करे। तब से मैं सोचता हूँ कि मैं बनिहौं कहिके, पर बनौं कैसे, यही बात के गुनत गुनत मैं आठवीं तक पहुँच गया हूँ। सब गुरुजी बिकट मारथे, बदबदउहन गधा अस कहिके। और मैं रस्ते नहीं पात हूँ, मोला कलेक्टर सीधा बनना है डायरेक्ट। अच्छा, तो फिर बता मैं बोला कि बाबू सुन ना, पहले तो अपन गणित ल तगड़ा कर ले, रोज गणित ल पढ़, अभ्यास कर, खूब खूब खूब, अंग्रेजी ल खूब, हिंदी ल खूब, ये सब सारा विषय जब खूब खूब तैयारी हो जाए ना, तो एक ठो परीक्षा होथे, जब तैं कॉलेज कर लेबे तो वो परीक्षा में जब अव्वल आए, तहाँ तैं बन गए गा। अच्छा, तो परीक्षा में कै लइका बैठत होहय? मैं कहें, भैया, वो परीक्षा में ना 3-4 लाख लइका मन बैठथे, और 3-4 लाख लइका में सब 10 में 10 पवइया रथे। उमन कोनो 9 पवैया नइ रहय। तो 10 म 10 पवैया के बीच म फेर ना वो ह होथे का कंपटीशन ह, तो ओमा से जेन पहला आगे, तेन लइका बन गे कलेक्टर। तो मैं तो 1 नंबर पाथंव गुरुजी, त का मैं नइ बनिहंव? मैं के बन जाबे। त सोच रोज, अउ यही सोच कि मैं कल कलेक्टर, मैं कलेक्टर बन चुके हंव, ये मोर गणित समझ में आ गए हे। अब मैं तो रोज तैं ना खेलाई कुदाई एती तेती ले भाई कम कर दे, अउ तैं अपन अब एही म ध्यान दे। तो वो कथे, मैं कोशिश करत हंव, मैं ना, मोला बनना तो हे, पर मोला बनना तो हे। अब वो ठान लिहिस गा, वो लइका हा, बनना तो हे, अब चाहे कुछ हो जाए। कुछ दिन के बाद पता करें, वो लइका हा कुछ पढ़ाई लिखाई में कुछ फर्क आइस गा गुरुजी? तो 6 महीना के बाद कहत हे गुरुजी मन, अरे वो लइका में तो भारी फर्क आ गे गा। अरे वो लइका तो ऐसे लिखत हे कि 10 में 9 कति ल 9 लगे लागथे। अब एक दिन तो मैं 1 नंबर काट दें तो गुरु लइका चढ़ाई कर दिस, चढ़ मारिस। मोर 1 नंबर कहाँ गे गुरुजी? तहीं मोला गलत पढ़ाए होबे, तहीं मैं गलत लिखे हंव, नहीं तो मैं गलत तो लिखे नहीं सकंव, काहे त जेन पढ़ाते का मैं लिखे हंव। अब वो लइका तो भारी जिद्दी हो गए, अउ पढ़े के अलावा कुछ कामे नहीं करे, सोचथे अउ खूब कबड्डी खेलथे, रोज आधा घंटा आथे, अकेला कबड्डी खेलथे। तो एक अकेला म कबड्डी खेलथे, मोर समझ में नहीं आइस कि गुरुजी मन, मैं कहेंव देख, तोर लंग खेलही, त तोर में जतका काबिलियत हे, ततके तो सीखही, है ना? अउ जब वो अकेला खेलथे, तो हर दांव पेच ले सीखथे वो, कि मोला अगला पक्ष में ओकर का कमजोरी हो, मोर से कैसे ताकतवर हे, तो मोला कैसे हराना हे। ओकर सेती मैं ओकर अकेला म कबड्डी खेले सिखोए हंव। अकेला म कबड्डी खेलथे, अकेला म गणित के प्रश्न का अपने प्रश्न बना लेथे, अपने उत्तर देथे। ऐसे करके ना थोड़ा बइहा जखा सही ओला अलकरहा रस्ता ल बताए हंव गा। संगवारी, वो ह ना देखत देखत 12वीं म बढ़िया पास होइस अउ कॉलेज करे के बाद कलेक्टर तो एक बार में नहीं बन सकिस, पर वो ह ना तहसीलदार बन गइस। तहसीलदार बन गे, ओकर बाद फेर ओकर लंग मोर आइस वो ह घर म मिठाई के डब्बा लेके। तो ओकर पता रहिस हे कि गुरुजी मिठाई नहीं लेवे, तभो लेके आ रहे हे। तो फूल ला रहे हे, मिठाई ला रहे हे, तो मैं कहे, संगी, ये जेन फूल लाए हस, तेका माता जी के चरण में रख दे, अउ वहीच माता जी ह फूल के अलावा कुछ नहीं लेवय, अउ ये मिठाई ले जाते लइका में बांट देबे। लेकिन स्कूल में, तैं कोई भी स्कूल में चल देबे, अउ नवमी के लइका मन लंग ये मिठाई ले बांटबे अउ बताबे के भैया देखा, घोड़ा अउ गधा म दोनों म बराबर औकात हे। समझे के बात हे कि तोर भीतरी म घोड़ा ज्यादा हो गए हे कि तोर भीतरी म गधा ज्यादा हो गए हे। एक बार तैं अपन घोड़ा कहूँ पहचान ले हे, एक बार कहूँ तैं अपन आँखी में टोपा बांध के दौड़ लगा ले हे, एक बार कहूँ तैं मेहनत के रास्ता में चल दे हे, तो वही क्षण फेर तोर कामयाबी हे। ओकर बाद कहिस, अब कलेक्टर तो नहीं बने पाए हंव गुरुजी, तहसीलदार बन गए हंव, लेकिन मैं अपन फेर परीक्षा देवाहूँ अउ मैं रुकूँ नहीं यही लंग। अब मैं तो थोड़ा अउ आगे के सोचे हंव, थोड़ा कना बड़े स्तर में जाए के सोचे हंव, अउ मैं मेहनत करके जरूर वहाँ तक पहुँचहूँ। तो संगी संगवारी हो, वो ओकर सोच के जादुई दर्पण रहिस हे कि दर्पण के आगू में खड़ा होइस अउ ओका बदल गे। तो ए जादूगर मन आथे, ये दर्पण में तो देख ले तो ओका हीरा मोती मिल जाए, ये दर्पण के आगू जेन मांगबे तेन मिल जाए, ऐसे बोलथन ना कि जेन मांगबे तेन पाबे कहिके, ओकर आशय वही हे कि तोर अवचेतन मन में का बैठारत हस, तैं अपन जिंदगी ला कोन रास्ता में रखत हस। तो गोठियाए के एक ठो तरीका हे गा कि ऐना के आगू में खड़ा हो ले अउ अपन आँखी से आँखी मिला ले अउ अपने आँखी लंग मिला के तैं ओकर लंग गोठिया, बता दो तोर में का का खूबी हे, अब बता दो तोर में का का खराबी हे, अब बता दो तैं का बनना चाहत हस, अब बता दो का तैं गरीबी में जीबे, बता दो का तैं फकीरी में जीबे, बता दो का तैं अमीरी में जीबे, तो एला पाए बर का करत हस, का करबे? ऐसे रोज के रोज जब तैं गोठिया ले करबे ना, तो तोर समझ में आहा कि तोर कहाँ कमजोरी होथे अउ तोला का कमजोरी सुधारना हे गा। तो वही ला करथन कि भाई जादुई दर्पण में अपन चेहरा ला देख ले करा कहिके, जादुई दर्पण में अपन आप का देख ले करा कहिके। तो ये जादुई दर्पण होथे गा, वो ऐसे बाजार में नहीं मिलय। एक ठो ऐना ले आओ, ओकर आगू में खड़ा हो जा, कैसे जादू नहीं होथे गुरुजी? तो वैसना जादू ना कभू नहीं होवय, एक साल का लाख बरिस लेकर नहीं होवय। ये जादुई दर्पण हे कि अपन मन के दर्पण में देख अपन छवि ला, कि तैं आज का हे, आज तोर का औकात हे, तैं का कर सकत हस, अउ तैं कोन गड्ढा म हावस, कतका पाटे ल परही, कतका गधा हस, कतका घोड़ा बने ल पड़ही, कतका कमजोर हस, कतका बलिष्ठ बनना पड़ही, कतका आलसी हस, कतका मेहनत करना पड़ही, अभी तोर औकात का हे अउ कतका औकात बढ़ाना चाहस, दूनों के बीच म अंतर का हे। अभी तैं 1 रुपया नइ कमा सकत हस अउ एक दिन मैं ह 1 लाख रुपया कमाहूँ कथस, त ये 99,999 के एक अंतर का पाटे बर ओतके औकात बनाए ल परही। त ओकर औकात के का रस्ता होथे, ओमा चले ल परथे। एक गुने के रस्ता हे, जेला हमन जादुई दर्पण बोलथन। त संगी संगवारी होवा, रोज जिंदगी के आधा घंटा निकाल लेवा, आधा घंटा सुबह अउ आधा घंटा संझा, अउ अपन मुंह आँखी देखथा जो ऐना म ना, वही ऐना म अपन का देखत देखत ये बात के समीक्षा करा, ये बात ल सोचा गुना, दूनों बखत, सुबह भी अउ शाम भी। देखिया तुंहर जिंदगी म ये कइसे जादुई करामात कर देथे। अरे भारी जादुई करामात करथे गा। मैं तो कतको संगी जानत हंव जेकर अपन जिंदगी म, अपन जिंदगी ल अइसे बदल लिहिस कि यकीन नइ होवय बताए म कि हाँ, ये कभी अइसना रहिस होहय। त आपोच मन जादुई चमत्कार कर सकत हव अपन जादुई दर्पण से। त फेर कभू आबो, आपसे मुलाकात करबो, तब तक के लिए राम राम, जय सिया राम।